तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो यार, मैं हा यूट्यूब में ना कुछ दिन से एक ठक टीजर देखत ले आत हावों, जेन टीजर के नाम हावे श्री रामायण कथा छत्तीसगढ़ी वर्जन फर्स्ट लुक। हाँ यार, जब ये टीजर ला मैं पहली बार देखे हों ना, तो मोला ऐसे लगिस कि ना हमर छत्तीसगढ़ में कोई एनिमेशन मूवी बनने वाला हावे रामायण कथा ऊपर, और यह पहली बार होने वाला है, ऐसे लगिस। लेकिन जब मैं हा ये टीजर के बारे में पता लगाएंव, ये मूवी के बारे में पता लगाएंव, तब मोला पता चलिस कि ना यह कोई एनिमेशन मूवी नहीं होय, बल्कि यह तो लाइव एक्शन मूवी होने वाला है। हाँ यार, और सबसे बड़ी बात, ये हा हिंदी के साथ ना छत्तीसगढ़ी वर्जन यानी छत्तीसगढ़ी लैंग्वेज में घलोक रिलीज होने वाला है। और सच बताऊं तो ये टीजर के बारे में ना हमर छत्तीसगढ़ के मन उतना ज्यादा चर्चा नहीं करत हे जितना होना चाहिए। ये टीजर कोई छोटे मोटे चैनल में रिलीज नहीं होय, बल्कि रिलायंस एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल में रिलीज, जेकर मिलियन में सब्सक्राइबर हावे। तो चलो यार, ये फिल्म के एक एक पहलू के ऊपर बात करथन, काबर कि ये हमर लिए गर्व के बात है यार। देखो भाई, रामायण ला हमर देश में पवित्र अउ खास माने जाथे, त एकर कास्टिंग महत्वपूर्ण हावे कि कोन का बने हे अउ काबर बने हे, ये सब चीज ला। तो चलो एक एक करके बात करथन। देखो यार, ये में राम बने हे देव वर्मा, अउ सीता बने हावे अंजलि अरोरा। अउ सच बताऊं तो संगवारी हो, यही चीज के चर्चा ना सोशल मीडिया में बहुत ही ज्यादा होत हावे कि अंजलि अरोरा ला सीता के रोल दे हावे कहिके। देखो यार, हमर मन के मन में ना माँ सीता के स्वरूप है ना, एक पवित्रता के स्वरूप हरे, अउ ओकर रोल ऐसने वैसने आदमी कोई भी नहीं कर सके। अउ ये चीज के चर्चा ना ओकरे सेती बहुत ही ज्यादा होत हावे, अउ ट्रोल घलोक होत हावे कि ना अंजलि अरोरा ला सीता के रोल नहीं करना रहिसे कहिके। अब वो काबर, आप मन ला पता तो हावे, वो हा सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हरे, अउ वो हा कच्चा बादाम ये गाना में कुछ अलग ही तरीका से फेमस हो गे रहिसे। ओकर कारण आदमी मन हा एला ना सीता के रूप में एक्सेप्ट करना भी नहीं चाहे। अब तो ये मूवी हा कंप्लीट शूट भी हो गे हे, त अब एकर ऊपर कुछ भी नहीं करे जा सके, कुछ भी करके हमन ला सीता के रूप में उहीच ला देखे बर मिलही। अब बात करथन ये रामायण में लक्ष्मण कोन बने हे। त भाई, ये रामायण में लक्ष्मण बने हे शील वर्मा। अउ देखो यार, शील वर्मा ना हमर छत्तीसगढ़ के एक तरह से सुपरस्टार हरे, अउ ओकरे वजह से हमर छत्तीसगढ़ के मन ये मूवी के साथ में एकदम सीधा कनेक्शन बैठा भी सकथे। अउ चौथा, ये में रावण के रोल करने वाला हावे रजनीश दुग्गल, अउ यह कोई ऐसे वैसे चेहरा नहीं होय यार, जाने माने चेहरा हरे, जेन हा विशाल रावण के रोल करने वाला हावे। अउ लास्ट लीड रोल में जेन हावे ओकर नाम हावे निर्भय वाधवा। हाँ यार, यह हनुमान के रोल करने वाला हावे, अउ यह तो ऐसे टीवी सीरियल में हनुमान के रोल करे हावे, अउ सच में यार, यह तो हनुमान जैसे ही लगथे। ये तो हो गए स्टार कास्ट मन के बात। अब बात करथन ये मूवी हा हमर छत्तीसगढ़ के साथ कैसे कनेक्शन बैठा सकथे। देखो यार, ये फिल्म हिंदी के साथ साथ ना छत्तीसगढ़ी में काबर रिलीज होही, एकर सबसे बड़े कारण काय काय हावे, आप मन ला एक एक करके बतात हावों। देखो यार, सबसे पहले ये जान लेव कि ये मूवी हा हाई बजट मूवी होए के बावजूद भी हिंदी के साथ साथ छत्तीसगढ़ी में घलोक रिलीज होत हे, त ये मूवी हा हमर राष्ट्रीय स्तर में घलोक पहचान दिला सकथे। देखो, ये मूवी में ना हमर स्थानीय कलाकार घलोक हावे शील वर्मा, एकर वजह से घलोक ये मूवी ला हमर छत्तीसगढ़ में रिलीज करत हे, ताकि इहाँ के आदमी मन हा ये मूवी के साथ कनेक्शन बैठा सके कहिके। अउ तीसरा अउ सबसे बड़े कारण हावे कि ना छत्तीसगढ़ हा राम के ननिहाल हरे। हाँ यार, आप सबो झन ला तो पता हावे कि ना माता कौशल्या के जन्मभूमि छत्तीसगढ़ हरे। अउ ये फिल्म के कुछ हिस्सा के बात करबे त वो ह छत्तीसगढ़ में घलोक रिलीज होए हावे। अउ ये सब चीज के कारण ना ये मूवी ला छत्तीसगढ़ में घलोक छत्तीसगढ़ी वर्जन में रिलीज करत हावे। अब बात करथन ये मूवी में खास का है। देखो यार, रामायण के ऊपर तो कतनो मूवी, कतनो टीवी सीरियल बन गे हावे, त ये मूवी में ऐसे खास का हावे कि ना आदमी मन ह ये मूवी ला देखे ल जाही। देखो यार, यह कोई पुराना टीवी सीरियल नहीं होय, भव्य वीएफएक्स वाला मूवी होने वाला है, जेन ला देखे में ना कुछ अलग ही मजा है। अउ दूसरा सबसे बड़े कारण हावे कि ना मेकर्स मन दावा करत हे कि ये मूवी में राम के एक ऐसे पहलू दिखाए जाही, जेन ला ना आज तक कोई भी टीवी सीरियल या मूवी में दिखाए नहीं गए हे। त भाई, ये मूवी ला देखे में कुछ अलग ही अनुभव आने वाला है। अउ तीसरा कारण हावे विवाद के चर्चा। देखो यार, ये मूवी में एक ठक विवाद चलत हावे सीता के रोल के लिए, अउ ये विवाद हा एक तरह से ना पब्लिसिटी के काम घलो करत हावे कि सीता के रोल के लिए जेन ला नहीं करना चाहिए वो करही, त वो देखे में कैसे लगही, ऐसे कहिके। तो संगवारी हो, जब ये फिल्म हा दिसंबर 2025 में थिएटर में रिलीज होही, त ये ह एक सिर्फ फिल्म नहीं होही, ये हमर आस्था, कला अउ भाषा के जीत होही। तब भाई अब हमर मन के जिम्मेदारी ये बनथे कि ना ये मूवी ला हमन जाके देखन अउ अपन भाषा के मान ला बढ़ावन। तो यार आप मन ह ये ट्रेलर ला देखे हो कि नहीं देखे हो? नहीं देखे हो तो आप मन रिलायंस एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल में जाके देख सकते हो। बहुत ही अच्छा हावे एकर वीएफएक्स ह, एनिमेशन हावे, लेकिन एकर अभी टीजर नहीं आहे ना, कुछ भी नहीं आहे। लेकिन दिसंबर में ये मूवी ह रिलीज हो जाए, शूट घलो कंप्लीट हो चुके हे। तो यार अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो अउ सब्सक्राइब कर दो, काबर कि मैं ह सीजी मूवी से रिलेटेड अउ सीजी सॉन्ग से रिलेटेड वीडियो बनाते चलत हूँ। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तब तक के लिए जय श्री राम, जय छत्तीसगढ़।